أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले साण जेको वॾो मेहरबान ऐं रहम कंदड़ आहे। ألف لام را تلك آيات الكتاب وقرآن مبين अलिफ लाम रा ही आयतूं आहिनि किताब ऐं पधरे क़ुरान जूं। ربما يود الذين كفروا لو كانوا مسلمين परे नाहे जो हिकिड़ो वक़्तु अहिड़ो बि अचे जो इहे ई माण्हू जिन क़बूल करण खां इनकार कयो आहे पछताए चवंदा त जेकर असां मुसलमान हुजूं हा। ذرهم يأكلوا ويتمتعوا ويلههم الأمل فسوف يعلمون छॾीन त वतन खाईंदा पीअंदा मज़ा कंदा ऐं अजाई सद भल खेनि ग़फ़लत में विझी छॾे सिघो ई सभु कुझु ॼाणे वठंदा। وما أهلكنا من قرية إلا ولها كتاب معلوم असां हिन खां अॻु जंहिं बि ॻोठ खे बर्बाद कयो आहे त उन लाइ अमल जी मोहलत जो मुदो अॻे ई लिखजी चुको हो। ما تسبق من أمة أجلها وما يستأخرون का बि क़ौम पंहिंजे मुक़ररु कयल वक़्त खां अॻु न की तबाह थी सघे थी ऐं न वरी उन खां पोइ बचियल रही सघे थी। وقالوا يا أيها الذي نزل عليه الذكر إنك لمجنون لو ما تأتينا بالملائكة إن كنت من الصادقين इहे माण्हू था चवनि त ओ शख़्स जंहिं ते हीउ क़ुरान नाज़िल थियो आहे तूं त पक सां चरियो आहीं। जेकॾहिं सचो आहीं त पोइ असां ॾे मलाइक छो नथो वठी अचीं। ما ننزل الملائكة إلا بالحق وما كانوا إذا منظرين असां मलाइक ईअं न लाहींदा आहियूं उहे जॾहिं लहंदा आहिनि त हक़ खणी लहंदा आहिनि पोइ माण्हुनि खे का मोहलत न मिलंदी आहे। إنا نحن نزلنا الذكر وإنا له لحافظون हीउ क़ुरान असां ई नाज़िल कयो आहे ऐं असां ई इन जा हिफ़ाज़त कंदड़ आहियूं। ولقد أرسلنا من قبلك في شيع الأولين ऐं नबी असां तोखां अॻु केतिरनि ई अॻाटियुनि क़ौमुनि में रसूल मोकिले चुका आहियूं। وما يأتيهم من رسول إلا كانوا به يستهزئون ऐं वरी ईअं कॾहिं बि न थियो आहे जो वटनि को रसूल आयो हुजे ऐं उन्हनि उन ते चथरूं न कयूं हुजनि। كذلك نسلكه في قلوب المجرمين لا يؤمنون به وقد خلت سنة الأولين अहिड़ीअ तरह ॾोहारियुनि जे दिलुनि में त असां हिन चिथर खे विझी छॾींदा आहियूं हू इन ते ईमान न आणींदा आहिनि। असुल खां वठी इन क़िस्म जे माण्हुनि जो इहो ई तरीक़ो हलंदो थो अचे। ولو فتحنا عليهم بابا من السماء فظلوا فيه يعرجون لقالوا إنما سكرت أبصارنا بل نحن قوم مسحورون जेकॾहिं असां इन्हनि लाइ आसमान जो को दरवाज़ो खोले छॾियूं हा ऐं हू उन मां मथे चढ़ंदा बि वञनि हा तॾहिं बि हू ईअं ई चवनि हा त असांजे अखियुनि धोखो खाधो आहे न पर असां ते त जादू कयो वियो आहे। ولقد جعلنا في السماء بروجا وزيناها للناظرين
وحفظناها من كل شيطان رجيم إلا من استرق السمع فأتبعه شهاب مبين इहा असांजी कुदरत आहे जो असां आसमान में केतिराई मज़बूत किला बणाया आहिनि जिन खे ॾिसंदड़नि लाइ सींगारियो आहे ऐं हर तड़ियल शैतान खां उन्हनि खे महफ़ूज़ करे छॾियो आहे। बाक़ी को लिकी कुझु ॿुधी वठे थो त हिकिड़ो ॿरंदड़ उल्लो संदसि कढ पवे थो। والأرض مددناها وألقينا فيها رواسي وأنبتنا فيها من كل شيء موزون ज़मीन खे असां विछाए छॾियो आहे ऐं मंझसि जबल खोड़े छॾिया आहिनि ऐं उन में हर क़िस्म जूं ज़मीन मां फुटंदड़ शयूं मुनासिब अंदाज़ में उपायूं आहिनि। وجعلنا لكم فيها معايش ومن لستم له برازقين ऐं मंझसि ज़िंदगी गुज़ारण जा सामान मुहैया कया आहिनि तव्हां लाइ बि ऐं उन्हीअ मख़लूक़ लाइ बि जिन जा राज़िक तव्हां नाहियो। وإن من شيء إلا عندنا خزائنه وما ننزله إلا بقدر معلوم का बि शइ अहिड़ी नाहे जंहिंजा खज़ाना असां वटि न हुजनि ऐं जेका बि शइ असां नाज़िल करियूं था हिकिड़े मुक़ररु कयल मिक़दार में नाज़िल करियूं था। وأرسلنا الرياح لواقح فأنزلنا من السماء ماء فأسقيناكموه وما أنتم له بخازنين वरी फर जलाईंदड़ हवाउनि खे बि असां ई मोकिलियूं था पोइ आसमान मां पाणी वसायूं था ऐं उहो तव्हां खे पियायूं था ऐं उन्हीअ जो ज़ख़ीरो को तव्हां जे हथ वस त नाहे। وإنا لنحن نحيي ونميت ونحن الوارثون ऐं असां ई जियारियूं था ऐं मारियूं था ऐं असां ई त सभिनी जा वारिस आहियूं। ولقد علمنا المستقدمين منكم ولقد علمنا المستأخرين असांखे मालूम आहिनि जेके तव्हां मां अॻु थी गुज़रिया आहिनि ऐं उन्हनि खे बि ॼाणूं था जेके पोइ अचणा आहिनि। وإن ربك هو يحشرهم إنه حكيم عليم बेशक तुंहिंजो रब सभिनी खे मेड़े गॾु कंदो हू हिकमत वारो बि आहे ऐं सभु कुझु ॼाणंदड़ बि आहे। ولقد خلقنا الإنسان من صلصال من حمأ مسنون असां इंसान खे सुकी ठूठ थी वियल किने गारे वारी मिटीअ मां पैदा कयो। والجان خلقناه من قبل من نار السموم ऐं इन खां अॻु जिननि खे वरी बाहि जी ॼिभीअ मां पैदा कयो हुओसीं। وإذ قال ربك للملائكة إني خالق بشرا من صلصال من حمأ مسنون فإذا سويته ونفخت فيه من روحي فقعوا له ساجدين पोइ यादि करियो जॾहिं तुंहिंजे रब मलाइकनि खे चयो त मां किने थियल गारे जी ठूठ सुकल मिठीअ मां हिकु बशर पैदा करण वारो आहियां। पोइ जॾहिं मां उन खे ठाहे रास कयां ऐं उन में पंहिंजे रूह मां कुझु फूकिया त तव्हां सभई संदसि आॾो सजदे में हलिया वञो। فسجد الملائكة كلهم أجمعون إلا إبليس أبى أن يكون مع الساجدين अहिड़ीअ तरह सभिनी मलाइकनि गॾिजी सजदो कयो सवाइ इब्लीस जे
हुन सजदो करण वारनि में शामिल थियण खां इनकार कयो। قال يا إبليس ما لك ألا تكون مع الساجدين रब पुछियुसि, ऐं इब्लीस तोखे छा थियो जो तूं सजदो कंदड़नि में शामिल न थिए? قال لم أكن لأسجد لبشر خلقته من صلصال من حمأ مسنون हुन जवाब में चयो, मुंहिंजो इहो शान नाहे त मां हिकु बशर खे सजदो करियां जंहिंखे तो किने थियल गारे जी ठूठ सुकल मिटीअ मंझां ख़लकियो आहे। قال فاخرج منها فإنك رجيم وإن عليك اللعنة إلى يوم الدين रब चयसि, चङो पोइ निकुर हितां, तूं मरदूद आहीं ऐं तो ते हिसाब किताब जे ॾींहं ताईं लानत आहे। قال رب فأنظرني إلى يوم يبعثون हुन चयो, मुंहिंजा रब ईअं आहे त पोइ मूंखे उन ॾींहं ताईं मोहलत ॾे जॾहिं सभई माण्हू वरी उथारिया वेंदा। قال فإنك من المنظرين إلى يوم الوقت المعلوم फरमायाई, चङो तोखे मोहलत आहे उन ई ॾींहं ताईं जंहिंजो वक़्तु असांखे मालूम आहे। قال رب بما أغويتني لأزينن لهم في الأرض ولأغوينهم أجمعين إلا عبادك منهم المخلصين हुन चयो, मुंहिंजा रब जीअं तूं मूंखे भटकायो आहे तीअं मां बि इन्हनि लाइ ज़मीन में कशिश जा सामान पैदा करे इन्हनि सभिनी खे भटकाईंदुसि सवाइ तुंहिंजे उन्हनि ॿारनि जी जिन खे तो उन्हनि मां ख़ालिस पंहिंजो कयो हूंदो। قال هذا صراط علي مستقيم फरमायाई, इहो मूं ताईं पहुचण जो सिधो रस्तो आहे। إن عبادي ليس لك عليهم سلطان إلا من اتبعك من الغاوين وإن جهنم لموعدهم أجمعين बेशक जेके मुंहिंजा सचा पचा बाना आहिनि उन्हनि ते तुंहिंजो को बि वस न हलंदो। तुंहिंजो वस त रुगो उन्हनि भटकियल माण्हुनि ते ई हलंदो जेके तुंहिंजे पुठियां लॻंदा ऐं उन्हनि सभिनी लाइ जहन्नुम जो वईद आहे। لها 7 أبواب لكل باب منهم جزء مقسوم उहो जंहिंजा 7 दरवाज़ा आहिनि, हर हिक दरवाज़े खे उन्हनि मां पंहिंजो हिसो विरहाए ॾिनल आहे। إن المتقين في جنات وعيون ادخلوها بسلام آمين ॿिए तरफ़ मुत्तक़ी शख़्स बाग़नि ऐं चश्मनि जे विच में हूंदा ऐं खेनि चयो वेंदो त थी वञो इन्हनि में दाख़िल सलामतीअ सां बिना कंहिं ख़ौफ़ ख़तरे जे। ونزعنا ما في صدورهم من غل إخوانا على سرر متقابلين संदन दिलुनि में जेको थोरो खोट हूंदो तंहिंखे असां कढी फिटो कंदासूं। हू पाण में भाउर बणिजी हिक ॿिए जे आम्हूं साम्हूं तख़्तनि ते थी वेहंदा। لا يمسهم فيها نصب وما هم منها بمخرجين उते खेनि न की का तकलीफ़ करणी पवंदी ऐं न वरी हू उतां कढिया वेंदा। نبئ عبادي أني أنا الغفور الرحيم وأن عذابي هو العذاب الأليم ऐं नबी मुंहिंजे ॿारनि खे ॿुधाए छॾ त मां ॾाढो माफ़ करे छॾींदड़ ऐं रहीम आहियां।
पर तंहिंसां गॾु मुंहिंजो अज़ाब बि ॾाढो दर्दनाक अज़ाब आहे। ونبئهم عن ضيف إبراهيم ऐं खेनि इब्राहिम जे महिमाननि जो क़िस्सो ॿुधाए। إذ دخلوا عليه فقالوا سلاما قال إنا منكم وجلون जॾहिं हू वटसि आया ऐं चयाऊं तो ते सलामती हुजे त हुन चयुनि असांखे तव्हां खां भउ थो थिए। قالوا لا توجل إنا نبشرك بغلام عليم हुननि जवाब ॾिनो डिॼ न असां त तोखे हिकु ॾाढे ॼाण भरे पुट जी ख़ुशख़बरी था ॾियूं। قال أبشرتموني على أن مسني الكبر فبم تبشرون इब्राहिम चयो छा तव्हां मूंखे हिन कुराड़प में औलाद जी ख़ुशख़बरी था ॾियो? कुझु सोचियो त सही त इहा कहिड़ी ख़ुशख़बरी था मूंखे ॾियो? قالوا بشرناك بالحق فلا تكن من القانطين उन्हनि वराणी ॾिनी असां तोखे सची ख़ुशख़बरी था ॾियूं तूं ना उम्मीद न थी। قال ومن يقنط من رحمة ربه إلا الضالون इब्राहिम चयुनि पंहिंजे रब जी रहमत खां मायूस त उहे थींदा आहिनि जेकी गुमराह हूंदा आहिनि। قال فما خطبكم أيها المرسلون पोइ इब्राहिम पुछुनि ऐं मोकिलियल मलाइको कहिड़ी मुहिम ते निकिता आहियो? قالوا إنا أرسلنا إلى قوم مجرمين إلا آل لوط إنا لمنجوهم أجمعين إلا امرأته قدرنا إنها لمن الغابرين चयाऊं असां हिकु ॾोहारी क़ौम ॾांहुं मोकिलिया विया आहियूं जिन में लूत जा घर वारा शामिल न आहिनि जिन सभिनी खे असां बचाए वठंदासूं सवाइ संदसि ज़ाल जे जंहिंजो मुक़दर असां इहो कयो आहे त हू पोइ ते रहिजी वञण वारनि में शामिल हूंदी। فلما جاء آل لوط المرسلون قال إنكم قوم منكرون قالوا بل جئناك بما كانوا فيه يمترون وأتيناك بالحق وإنا لصادقون पोइ जॾहिं उहे मोकिलियल लूत जे घर पहुता त हुन चयुनि तव्हां त ओपरा था लॻो। हुननि जवाब ॾिनो न असुल ॻाल्हि इहा आहे त असां उहा शइ आंदी आहे जंहिंजे अचण में उन्हनि शक पे कयो। असां तोखे सच था ॿुधायूं त असां तो वटि हक़ सां आया आहियूं। فأسر بأهلك بقطع من الليل واتبع أدبارهم ولا يلتفت منكم أحد وامضوا حيث تؤمرون तंहिं करे तूं रातो वाह पंहिंजे घर वारनि खे साण वठी निकिरी पइजांइ ऐं पाण सदन पुठियां हलजांइ। तव्हां मां को बि पोइ ते न ॾिसे बस सिधा ओॾां हलिया वञो जेॾां तव्हां खे हुकुम ॾिनो पियो वञे। وقضينا إليه ذلك الأمر أن دابر هؤلاء مقطوع مصبحين ऐं खेसि असां पंहिंजो इहो फ़ैसिलो ॼाणाए छॾियो त सुबुह मस थींदो त उन्हनि माण्हुनि जी पाड़ पटी वेंदी। وجاء أهل المدينة يستبشرون एतिरे में शहर जा माण्हू ख़ुशि थींदा अची निकिता। قال إن هؤلاء
ضيفي فلا تفضحون واتقوا الله ولا تخزون लूत चयुनि ए मुंहिंजा महिमान आहिनि मूंखे ख्वार न करियो अल्लाह खां डिॼो मूंखे शर्मिंदो न करियो قالوا أولم ننهك عن العالمين हुननि चयुसि छा असां केतिरा ई भेरा तोखे सॼी दुनिया जे माण्हुनि जो वास्तेदार बणजण खां मना न करे चुका आहियूं قال هؤلاء بناتي إن كنتم فاعلين लूत चयनि जेकॾहिं तव्हां हरू भरू नथा मुड़ो त ही मुंहिंजूं धीअर अथव لعمرك إنهم لفي سكرتهم يعمهون तुंहिंजी हयातीअ जो कसम उहे त उन वक़्तु नशे में आपे खां निकिता पिए विया فأخذتهم الصيحة مشرقين فجعلنا عاليها سافلها وأمطرنا عليهم حجارة من سجيل नेठ बाख पुटंदे ई हिकु ज़बरदस्त ददके खणी खेनि सोघो कयो ऐं असां संदन आबादीअ खे सफ़ा ऊंधो करे छॾियो ऐं मथनि मिटीअ जे पकनि पथरनि जो वसकारो लाए ॾिनो إن في ذلك لآيات للمتوسمين इन वाक़े में ॾाढियूं निशानियूं आहिनि उन्हनि माण्हुनि लाइ जेके गौर सां ॾिसंदा आहिनि وإنها لبسبيل مقيم ऐं इहा जॻह आम लंघवट आहे إن في ذلك لآية للمؤمنين इन्हीअ में वॾो इबरत जो सामान आहे उन्हनि माण्हुनि लाइ जेके ईमान वारा आहिनि وإن كان أصحاب الأيكة لظالمين فانتقمنا منهم وإنهما لبإمام مبين ऐं एक वारा ज़ालिम हुआ पोइ असां उन्हनि खां इंतकाम वरितोसीं ऐं उन्हनि ॿिन्ही क़ौमुनि जा फिटल आसार खुलियल आम रस्ते ते मौजूद आहिनि ولقد كذب أصحاب الحجر المرسلين وآتيناهم آياتنا فكانوا عنها معرضين ऐं हजर जा माण्हू बि रसूलनि खे कूड़ो सॾींदा रहिया असां खेनि पंहिंजूं आयतूं मोकिलियूं पर हू उन निशानियुनि खां मुंहुं मोड़ींदा रहिया وكانوا ينحتون من الجبال بيوتا آمنين हू जबल टुके घर बणाईंदा हुआ ऐं पंहिंजी जाइ ते ख़ौफ़ ख़तरे खां महफ़ूज़ थी वेठा हुआ فأخذتهم الصيحة مصبحين فما أغنى عنهم ما كانوا يكسبون पर पोइ हिकु ज़बरदस्त धदके सुबुह सां खणी खेनि सोघो कयो ऐं संदन कई कमाई कंहिं कम न आयनि وما خلقنا السماوات والأرض وما بينهما إلا بالحق وإن الساعة لآتية فاصفح الصفح الجميل असां आसमाननि ऐं ज़मीन खे उन्हनि जे विच वारियुनि सभिनी शयुनि खे हक़ सत्य जे बुनियाद ते ख़लक़ियो आहे ऐं फ़ैसिले जो वक़्तु ज़रूर अचणो आहे पोइ ऐं नबी तूं सुहिणे नमूने दरगुज़र करे छॾ إن ربك هو الخلاق العليم बेशक तुंहिंजो रब सभिनी जो ख़ालिक आहे ऐं सभु कुझु ॼाणंदड़ आहे ولقد آتيناك 7 من المثاني والقرآن العظيم असां तोखे वरी वरी पढ़ण लाइक़ 7 आयतूं अता कयूं आहिनि ऐं पिणु
वॾी अज़मत वारो क़ुरान। لا تمدن عينيك إلى ما متعنا به أزواجا منهم ولا تحزن عليهم واخفض جناحك للمؤمنين तूं हिन दुनिया जे सामान ॾांहुं अखि खणी बि न निहार जेको असां उन्हनि मां किन माण्हुनि खे ॾिनो आहे ऐं इन संदन हालत ते को ॾुख कर उन्हनि खे छॾे ईमान वारनि ॾांहुं झुक। وقل إني أنا النذير المبين ऐं चई छॾ त मां त पधरो ड्रेजारींदड़ आहियां। كما أنزلنا على المقتسمين الذين جعلوا القرآن عضين जहिड़ो चिताव असां तफ़रुको पैदा कंदड़नि ॾांहुं मोकिलियो हो जिन क़ुरान खे हिसा बखरा करे छॾियो। فوربك لنسألنهم أجمعين عما كانوا يعملون पोइ कसम आहे तुंहिंजे रब जो असां उन्हनि सभिनी खां ज़रूर पुछंदासूं त उहे छा छा पिया कंदा रहिया आहिनि। فاصدع بما تؤمر وأعرض عن المشركين तंहिं करे ऐं नबी जंहिं शइ जो तोखे हुकुम ॾिनो पियो वञे सा खोले ॿुधाए छॾ ऐं शिरक कंदड़नि जी का बि परवाह न कर। إنا كفيناك المستهزئين الذين يجعلون مع الله إلها آخر فسوف يعلمون तुंहिंजे पारां उन्हनि चतरू कंदड़नि सां पुॼण लाइ असां काफ़ी आहियूं जेकी अल्लाह सां गॾु कंहिं ॿिए खे बि था माबूद बणाइनि तिन खे ॼाण थी ख़बर पवे। ولقد نعلم أنك يضيق صدرك بما يقولون فسبح بحمد ربك وكن من الساجدين واعبد ربك حتى يأتيك اليقين असांखे ख़बर आहे त जेके ॻाल्हियूं उहे कनि था तिन खां तुंहिंजी दिलि ते ॾाढो भार थो थी पवे। तंहिं करे तूं पंहिंजे रब जी साराह सां गॾु संदसि तस्बीह कर ऐं संदसि बारगाह में सजदा बजा आण ऐं पंहिंजे रब जी उन ई आख़िरी घड़ीअ ताईं इबादत कंदो रह जंहिं जे अचण जो यकीन आहे।